आज तो हवेर थमारी कसम भगवान ने ज लाज रखी, नी तो आखा उज्जैन की आंख में आंसू आता। घटना जितनी बड़ी थी, दिल्ली पब्लिक स्कूल वाली एक बस बच्चा उनके बिठाई के मक्सी रोड पंवासा आड़ी से आड़ी शहर में आई री थी। एक उजबक डंफर वाला ने जो ठोकर दी, तो आखी बस में चिल्ला पुकार मची गई। थोड़ा न बहुत 40-50 छोटा छोटा नटखट नानक्या मिनक्या उन बैठी के ने स्कूल जाई रिया था। दी डंफर में एकदम सामने से धरी के। महाकाल राजा को प्रताप देखो, इतनी बड़ी घटना, आखी बस सामने से दुचाई गई, पण एक भी बच्चा खरोच तक नी आई है। अणी घटना के बाद पंवासा में गंज भीड़ भेली हुई गई थी। लोग बाग उनने बच्चा उनके नीचे उतारिया, इनके ढांढस बंधाया। बच्चा है घबराई जाए। स्कूल वाला के समाचार पहुंचाए, दूजी बस बुलाई के इनके स्कूल खातर रवाना करिया। अरे नीचे उतारो। एक और सड़क वाली घटना, उनेल ने नागदा के बीच अयाली गिट्टी खदान कने हुई गई। यहाँ एक गाड़ी वालो सड़क पर चलता चलता यो ज भूली गयो कि सड़क कहाँ है। पट्ठान खंती में गाड़ी कुदाई दी। चार ही टायर हवा में, टापरो नीचे धरती चूमी रियो थो। अणी घटना में भी यूं हमजो कि भगवान ने लाज रखी है। गई सांझ की भी एक घटना सुनी लो, एक कई दो घटना। सोमवार रात शास्त्री नगर कने का आदित्य नगर का माय रेवा वाला अजय मौर्य जी का मकान में भपकारो उड़ी गयो। आखी गृहस्थी को सामान खाक। जिला पंचायत में काम करवा वाला अजय मौर्य जी ने विनका घर वाला राते कणी रिश्तेदार का यहाँ ब्याव में जाने खातिर निकलिया था। थोड़ी दूर गया होगा न पड़ोसी को फोन आई गयो। राते यहाँ कोई चार गाड़ी भरी के पानी ढोलियो, जद कई आग काबू में आई है। पुराना बड़ा बूढ़ा हमेशा कहता रे, घर में बलता दीपक के कदी पीठ नी दिखानी। इनने दीपक जलायो न तालो लगाई के ब्याव में जाता बनिया, पीछे से यो कांड हुई गयो। मक्सी रोड वाली उद्योगपुरी के माय भी एक कणी हिंदुस्तान ट्रेडर्स वाला कारखाना में गई रात आग बली गई। रुई को कारखानो, आग कई रुके? कणी मोहम्मद शोएब को कारखानो बताई रिया, यहाँ करीब करीब 4 से 5 लाख को माल बलियो है। अधिकारी सब पे भारी, हाथी निकाली पूंछ में फंसाए ताड़ी। लाल फीताशाही को एक नमूनो यो भी देखी लो, इनसे मिलो। चिमनगंज मंडी वाली जिला सहकारी बैंक की ब्रांच पे पहुंचा ई सगला किसान भाई अंबोदिया ने एरे मेरे गाम का रेवा वाला है। 2-4 दिन पहला इनका सगला कने बैंक का नोटिस आया। नोटिस यूं कि थमार सब पे 2-2, 4-4 लाख को कर्जो, कर्जो चुकाओ, नी तो कार्रवाई खातिर तैयार हुई जाओ। कहानी या कि ई सगला किसान भाई ने इनका हरीका सात गाम का 1200 दूजा किसान उन अंबोदिया सहकारी सोसाइटी का सदस्य था। अणी सोसाइटी से किसानी को लोन लियो थो। सोसाइटी में एक घपलो हुआ के बाद कोई 8 साल से यहाँ सोसाइटी बंद पड़ी है। मने या तो वाज बात हुई कि बैंक पे पड़्यो तालो, ब्याज चलतो रियो तगड़ा वालो। ये सब किसान उनके नोटिस आई गया जिनने कदी सोसाइटी से कर्जो ज नी लियो। बताओ। यो जैसे कि यो 22,000 को जिनो कर्जो माफ, तो वो तो 50,000 से अंदर का कर्ज माफी हुई और सोसाइटी ने मांग करी, वो भी मानना भी है आपने, वो मेरे पास है उसका प्रमाण भी। तो फिर इसका तो जीरो होना चाहिए ना सर, इसका 22, जिसके बाद में हमारा खाद भी अपन ने सबको नगद दिया, आपके सामने बांटा वहाँ पे, है ना? तो कने आएगी संक्रांत, देखता देखता यूं चली जाएगी सर्दी वाली सगली रात। विका बाद पीछे आई री गर्मी, ठंडो बेचवा खातर कदी दुकान होए करनी, तो आपका लिए आई गयो नयो ऑफर। गर्मी में कदी आपके दुकान खातर डीप फ्रिज खरीदनो होए, वीजी कूलर खरीदनो होए, तो अबार मौको है। 50% दई के बुकिंग कराओ ने एक एक आइटम पे 5 से 6 हजार रुपए की बचत पाओ। 350 लीटर वालो डीप फ्रिज 31,500 को माल 26,500 में, 550 लीटर वालो डीप फ्रिज 36,500 को माल 30,500 में, 320 लीटर को वीजी कूलर 32,500 को माल 28,500 में। संक्रांत का पेला मिली रियो ऑफर वालो माल, फैक्ट्री ग्रेडेड शॉप पे मची रियो छूट को यो धमाल। पतो सुनी लो, फैक्ट्री ग्रेडेड शॉप, अलख धाम धर्मशाला कने फ्रीगंज उज्जैन। फोन नंबर है 70006 69270। टेम का पेला जो जगी जाए, वो ज असली हीरो। मंडी की बात चली री तो लगे हाथ एक यो भी सीन देखी लो। अपना उज्जैन की मंडी में अधिकारी जी उनने खली, पाइप, खाद, कीटनाशक इनका ट्रक उन घुसनो बंद करी दिया है। 72 सालों से इनको कारोबार करी रिया, व्यापारी उन कसमसाई रिया। इनको कहनो पड़े कि सालों से मंडी में किसान आए, यहाँ ज उपज बेचे ने यहाँ से किसानी की जरूरत को सामान खरीदी के ने लेके जाए। सगला व्यापारी उनका लाइसेंस है, माल को ट्रक जो भीतर नी आएगा तो व्यापार कहाँ से होएगा? सगला व्यापारी उन मिलके मंगलवार के मुख्यमंत्री जी से मिलिया है। मंडी में करीब एक माह, 1.5 माह से बड़ी गाड़ियों का आवागमन बंद किया गया है। उस उपलक्ष्य में हम माननीय सीएम साहब से मिलने और हमारी मांग रखने आए थे। सीएम साहब ने हमें आश्वस्त किया है कि वो जल्द इसका निराकरण करेंगे। मुख्यमंत्री जी की बात आई तो यो भी बताई दूं कि मंगलवार अपना मुख्यमंत्री जी डॉक्टर मोहन यादव साहब यहाँ उज्जैन में था। अवेरे उज्जैन आया, सिंधी कॉलोनी कने का शहीद हेमू कालानी जी के शहादत दिवस का कार्यक्रम में शामिल हुआ और भी एक दो जगह उन पे गया न पाछा भोपाल रवाना हुई गया। मुख्यमंत्री जी यहाँ कही गया कि सरकार एमपी में जितना धार्मिक शहर उन है नी, वहाँ सगली जगह दारूखोरी बंद कराएगा। यूं हमजो तैयारी जे। हमने कहा है कि हमारी प्रदेश की पॉलिसी है कि हम धार्मिक शहरों से शराबबंदी की तरफ करें और मुझे इस बात का संतोष है कि धीरे-धीरे करके हम उस तरफ बढ़ रहे हैं। देवास में कुमार गली में नी, 2 दन पहला दन दहाड़े एक छोरा आनंद कहार को मर्डर वई गयो थो। मर्डर वाली या घटना रुपेश कहार, विक्की ठाकुर ने इनका दोस्त सोनू इनने करी थी। सोनू तो वणी दिन धराई गयो थो, नी धराया खाली रुपेश कहार ने विक्की ठाकुर। पैसा कौड़ी का लेन देन में आनंद की हत्या करवा वाला रुपेश ने विका दोस्त विक्की ठाकुर पे अबे पुलिस ने 10-10 हजार को इनाम धरी मेलियो। देखी लीजो, कदी दिखी जाए तो 10-10 हजार को इनाम कम भी नी होए। आनंद उर्फ छोटू की थाना कोतवाली क्षेत्र में कुमार गली में आरोपी रुपेश कहार के कार्यालय पर हत्या की गई थी। इस संबंध में थाना कोतवाली पर धारा 103 बीएनएस व अन्य धाराओं के अंतर्गत मामला पंजीबद्ध किया गया है। प्रकरण में कुल अभी जो नेम एक्यूज्ड हैं एफआईआर में, वो सोनू रायकवार और रुपेश कहार हैं, जिसमें आरोपी सोनू रायकवार को पुलिस अभिरक्षा में लिया गया है, उसको गिरफ्तार किया गया है और आज माननीय न्यायालय के समक्ष उसको पेश किया जाएगा। प्रकरण में अभी जो दो आरोपी वर्तमान में फरार हैं, रुपेश कहार और उसका साथी विक्की ठाकुर, इन दोनों पर पुलिस अधीक्षक महोदय द्वारा 10-10 हज़ार का इनाम घोषित किया गया है। चलो साहब, आज का मंडी वाला भाव देखी ला। उज्जैन मंडी के माय मंगलवार सोयाबीन की 5851 बोरी की आवक थी। सोयाबीन का भाव 2100 से लेकर 4400 का बीच में, मॉडल भाव 4250 का रिया है। गेहूं की 939 बोरी की आवक थी। गेहूं का भाव 2851 से लेके 3215 का बीच में, मॉडल भाव 2950 का रिया है। देसी चना का भाव 4851 से लेके 5885, काबली चना का भाव 4601 से लेके 9391 का बीच में रिया। आलू की उज्जैन मंडी में 5500 कट्टा की आवक थी। आलू का भाव 600 से लेके 1550 का बीच में, मॉडल भाव 900 का रिया है। चिप्स वाला आलू 1300 से लेके 1800 का बीच में विक्यो। प्याज की कई 1300 कट्टा की आवक थी। प्याज का भाव 800 से लेके 2150 का बीच में, मॉडल भाव 1600 का बताई रिया। लहसुन की 500 कट्टा की आवक थी। लहसुन का भाव भी 5000 से लेके 16,500 का बीच में, मॉडल भाव 8000 का चली रिया है।